संगवारी हो, जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे एक बार फिर से हमर नवा ब्लॉग में। अउ संगवारी हो, आज ना हमन हा बस शादी में जावत हन, आप मन ला दिखात हन। देखो, ये तो जोरा जारी हो गए बढ़िया। ए देखो, एक खुशबू जावत हे। अउ एला नहीं लेगत हन, रोवत रहिस, नहीं लेगत रहिस के। हाँ, संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहो, दिखात हन आप मन ला। कैसे सिस्टर? यात्रा टूर में। शादी में। जंगल बुला ले, जा, जाऊँ, कहाँ पे? जाते जंगल चिल्ला, ठीक है। अउ वो बोरा में हवे ते का हरे? साड़ी हरे दोनों है, हमन के कपड़ा संगवारी हो। हाँ। अउ ये चाची भी तैयारी हो गए हे। रुक तो जाबे, तोर मम्मी ला दे। तहू जाबे? है? अउ ये हे एक ठन सेंट ला फोड़ के पूरा 3000 के नुकसान कर दिस। ते हरस का या? ए नो हरे, वो हरे, वो बड़े, दोनों एक ही दिखथे, दोनों बहिनी हरे। हाय। हमन हा शादी में जावत हन। हाँ। हमर बुआ के बेटा के शादी होत हे। हाँ। ये नहीं जात संगवारी, देख सकते हो, टीका मन के दिन हम काते जावत। संगवारी हमन जात हे, दे गोया। बाय। संगवारी हो, बाबू सो गे हे, देखो ये दे। इकर घर ही हो, नहीं, उकर भी हो। हाँ, देखो। सब झन बैठे हे, बाहर से बैठे हे, दो तीन। संगवारी हो, चलो, आप मन ला अउ ये दे। वो देखती रहो, निकलती थी, ये देखा रही इधर। घर खुशबू ते बना। संगवारी हो, उसने कहा। हम बाजार हन बटरेल के। जलेबी, भजिया, पर्रा, शादी पर्रा, मारी थारी। देख सकते संगवारी हो, चूड़ी हरे मन। ये अगरबत्ती, ये अगरबत्ती 10 वाला। पीला चंदन, चार बोतल चाय पत्ती। पूरी भाजी बेचत दे। ठेला संगवारी देख सकते। कान के तो संगवारी हमन जात हन, कहाँ कहाँ लेगा तो दीदी हा? कहाँ बता रे? पर ये 40 वाला है और ये 40 है, 50। बैठ ना बेटा। नहीं, भीड़ देख सकते संगवारी। कौन दिखा भौजी? ब्लैक कलर में चूड़ी है और कंगन ब्लैक कलर में, करिया कलर। दो चार। हाँ, बाय। देखो संगवारी हो, काय काय खावत हन हमन, भजिया, बड़ा और आलू चिप्स है। ये देखो, एमन मुंह में काय बोले हे, हमन नहीं जाना। मैं देखो, मोर बाबू का खावत। अगर हमार दीदी बैठ सीधा घर में लेगी। हाँ, गाड़ी आत, गाड़ी आत। रुक जा। कुरकुरी हवे, बड़ा स्वाद अच्छा। आलू चिप्स स्वाद घलोक बने रहिस हवे। क्या कहा? अट्टे में देखा था। हमारे सामने नहीं पड़ा था। हाँ, रुक, रुक, नहीं कर रहा। ये वाला देखो कैसे डोहारा। संगवारी हो, जिहाँ शादी होत ना, उंचा आ चुके हवन। खुशबू मौसी के आते आते। लीलेश घर के। ठीक है। गाड़ी संगवारी देख सकते हो। आते, एक बार चुंदी तो गए, आसमान छुआ। ओहदे डहान ही भव्य के नानी नाना ओला खिलावत दिखात हे। हो देखो, नानी नाना भव्य ल खिलावत हे। ओहदे डहान काय बुबू दिखावत होला। अउ एला देखो, एक झन ला। हाँ दे। ए, का नाम हे गा तोर गा? गुड्डू? ए। वीडियो बना, वीडियो। लखमा टंडन पांडे। अउ कुश कहाँ हे ता? सुसु। पांडे नाम हे तोर दादा। पांडे, पांडे, सुसु। ऐसे का? जय हो, मैं भी आ गया रे। मैं भी आ गे रे कहाथे। पीना हे, पीना। देखा फोटो ला। तोर बर बइला ल दुही। हाँ। कथे। ओए फैमिली, इधर देखो, चाय पी रहा है दो लाइची मार के। ए फैमिली, आपको भी ऐसा चाय पीना है तो बासिंग आना पड़ेगा। बाकी ऐसा चाय नहीं मिलेगा। बाकी बातें कोई नहीं मिलेगा फैमिली, जल्दी से बासिंग आ जाइए। रोही जान दे कब। कहाँ? आ बेटा, आ, आ बच्चा, आ जा, जा लाबे जा। जान तो पीना नहीं, निकाल के जाना। घी लगा, घी लगा। आ जा बेटा। हैं? अबे वो दिन तो रखा करते यहाँ। टाइम पास कीजिए। का किया जा रहा है बताइए। हैं? चढ़ाथे, नया चढ़ाथे। हाँ। काबर करे जाथे अइसन? नेंग करत हे, ओकर बाद खाना बनाही। ऐसे का चूल्हा पूजा करत हे? हाँ। हाँ, तहन आज से करही त स्टार्ट होगे। आज से चालू होही। चूल्हा देवल मनात कहाँ हो? हाँ, चूल्हा देवल मनावत हेवे। बने बने शादी निपटाबे कहाथे। ऐसे मुंह करेस बेटा, कुछ बोलना चाहत हस का गा? हैं? ए? अच्छा, सुसु कर डरे हंव कहात हस। आ? संगवारी हो, देखो कइसन करिंदा ला गप गप झेलत हे मोर बेटा हा। ये लइका के मारे कुछ नहीं कर सके। गर्मी दिन में कलिंदर खाए मजा देथे। ले खुशबू। मोर शकल देख के बता सकथो कतना पसीना पसीना हो गयो। एक और से दिखता। देखो ना, ये कइसे कइसे करत हे मोर लइका। कलिंदर खाहूँ मम्मी, कलिंदर खाहूँ, ऐसे कहाथे। जा रे। कलिंदर, चलो जाओ बांटो। ये तो धरो, चलो, भागो।